નમસ્કાર દર્શક મિત્રો, સ્વાગત છે આપનો સ્પેશિયલ રિપોર્ટ કાર્યક્રમમાં. સ્પેશિયલ રિપોર્ટમાં વાત કરીશું મેડિકલ ફિલ્ડની. મેડિકલ ફિલ્ડમાં પણ જે પ્રમાણે સાયન્સ અને ટેકનોલોજી આગળ વધ્યું છે, નવી નવી ટેકનોલોજી આવે છે અને કદાચ આપણને ખ્યાલ નથી હોતો કે જે તે ઓપરેશન જે કદાચ હજુ પણ રેગ્યુલર થાય છે એ બધા ભૂતકાળ થઈ ગયા છે, કારણ કે નવી ટેકનોલોજીને લઈને ઓપરેશનમાં પણ એક બદલાવ આવ્યો છે. અને હવે એ જે અલગ અલગ ટેકનોલોજી છે એને લઈને પેશન્ટને તકલીફ ઓછી પડે છે, બ્લીડિંગ ઓછું થાય છે, તમારા સમયનો બચાવ થાય છે, તમારા ખર્ચાનો બચાવ થાય છે. પણ શું આપને ખબર છે કે આવી બધી ટેકનોલોજી પણ છે? કારણ જિંદગી શું છે? તો ભાગદોડ ભરી જિંદગી છે. આપણી લાઈફસ્ટાઈલ જુઓ, તમે આપણી ફૂડ હેબિટ જુઓ, અને આ જ લાઈફસ્ટાઈલ, આ જ ફૂડ હેબિટથી શું થાય છે? આપણે બીમાર પડીએ છીએ. અને ઘણીવાર તો એવો રોગ થઈ જાય છે, સ્ટ્રેસ, ટેન્શન, અને ક્યારેક તમે જુઓ કે હૃદય રોગના હુમલા, એટેકના કિસ્સાઓ વધતા જાય છે. હૃદય સંબંધિત જે રોગ છે એમાં વધારો થતો જાય છે. અને પછી જ્યારે હૃદય રોગનો હુમલો થાય છે એ પછીનો જે સમય છે બહુ જ કટોકટી ભર્યો છે, કારણ કે તમારે હોસ્પિટલ જવાનું છે, તમને તકલીફ થઈ છે એટલે. અને આખરે એન્જિયોગ્રાફી પછી જ્યારે એમ કહેવામાં આવે છે કે ઓપરેશન કરવું પડશે, એટલે તમામ પરિવારજન અને દર્દી સહિત બધા જ ટેન્શનમાં. કારણ કે ઓપરેશન કરવાનું એટલે આપણા માઇન્ડમાં આવે છે કે એક ચીરો મૂકવામાં આવશે લગભગ 10 થી 12 ઇંચનો, કેટલાક સ્ટીચીસ 20 થી 25 સ્ટીચીસ એટલે કે ટાંકા આવશે, 1.5, 2, 3, 6 મહિના સુધી દર્દીને આરામ કરવો પડશે અને તબિયત એકદમ કથળી જશે. પરંતુ હવે જે ટેકનોલોજી આવી છે અને હૃદય રોગનો જે હુમલો હોય અથવા એટેક હોય, માની લો હૃદય સંબંધિત કોઈ બાયપાસ કરાવી છે કે હૃદયમાં કાણું છે, વાલ્વ રિપ્લેસમેન્ટની વાત આવે, એવી ટેકનોલોજી આવી છે. અને એમાં પણ MICS, કી હોલ એને કાર્ડિયાક સર્જરી કહે છે. અને એનું ફૂલ ફોર્મ કહું તો મિનિમલી ઇન્વેસિવ કાર્ડિયાક સર્જરી. આ નવી ટેકનિક, નવી સર્જરી આવી છે અને એનાથી બિલકુલ કોઈ પણ જે હૃદય સંબંધિત કોઈ સર્જરી હોય તો એ કી હોલ, માત્ર હોલ પાડીને આખી સર્જરી કરવામાં આવે છે. માનવામાં નહીં આવે, પરંતુ આજે સ્પેશિયલ રિપોર્ટમાં આ જ ચર્ચા કરવી છે કે શું છે MICS, અને આ જ ચર્ચા કરવા માટે કેટલી ઉપયોગી છે, કેટલી ફાયદાકારક છે અને શું છે આખી આ ટેકનોલોજી, મેડિકલ ટેકનોલોજી. ચર્ચા કરવા માટે મારી સાથે ઉપસ્થિત છે સિનિયર કન્સલ્ટન્ટ કાર્ડિયોથોરાસિસ એન્ડ વાસ્ક્યુલર સર્જન, અપોલો હોસ્પિટલના ડૉક્ટર સુધીર અદાલતી ઉપસ્થિત છે. ડૉક્ટર સુધીર અદાલતી, સ્વાગત છે આપનું આ કાર્યક્રમમાં. नमस्कार दर्शकों और दिलीप जी, थैंक यू. आपने बहुत बहुत आभार, आपने हमको यहाँ बुलाया और स्पेशली मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी के लिए बुलाया, जो कि बहुत ज़्यादा प्रचलित नहीं है और बहुत ज़्यादा फ़ायदेमंद है. इसलिए मैं चाहता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा लोगों को ये पता चले, ज़्यादा से ज़्यादा डॉक्टर्स को ये पता चले. इवन डॉक्टर्स को ज़्यादा पता नहीं है, तो ज़्यादा से ज़्यादा डॉक्टर्स को पता चले कि ये मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी क्या है और इसके फ़ायदे क्या है. डॉक्टर सुधीर, सवाल पहला मेरा यही है कि MICS, की हॉल कार्डियक सर्जरी, की हॉल से पता चलता है कि एक हॉल होता है और हॉल के ज़रिए पूरा ऑपरेशन होता है. માના નહીં જાતા કે એસી બી ટેકનોલોજી હે, જેમ આપણે કહ્યું તેમ કે ડૉક્ટરોને પણ ખબર નથી, તો પેશન્ટને કેવી રીતે ખબર પડે? પહેલાં તો એ જણાવો કે આ MICS, की हॉल कार्डियक सर्जरी શું છે? जो ये मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी है या MICS है, इसमें क्या होता है कि नॉर्मल उसके लिए आपको पहले ट्रेडिशनल जो अपने पिछले 50 साल से कार्डियक सर्जरी हो रही है वो कैसे होती है, वो अराउंड 10 से 12 इंच का इंसिजन आपका चीरा लगता है छाती के बीच में, और जो अपनी हड्डी होती है बीच में, इसको स्टर्नम कहते हैं. तो वो स्टर्नम को 2 हिस्सों में काट के अपन ऑपरेशन करते हैं. तो वो पूरा चीरा जो होता है 10 से 12 इंच का होता है और 25-26 टांके लगते हैं. लेकिन जो ये मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी है, ये पूरा गेम चेंज कर दिया इसने. ये 2 से 3 इंच का इंसिजन होता है, मतलब चीरा होता है, और इसमें 4 या 6 टांके टोटल आते हैं. और ये छाती के साइड से करते हैं हम, या फिर जो अपनी ये हड्डी है छाती की, बिल्कुल 2 से 3 सेंटीमीटर काटते हैं और हृदय का ऑपरेशन हो जाता है. બિલકુલ. ડૉક્ટર સુધીર, સવાલ એ થાય છે કે કોઈ પણ ઓપરેશન દર્દી કરાવતા હોય ને ત્યારે પહેલો જ સવાલ એ થાય કે સક્સેસ કેટલું? કારણ કે અત્યાર સુધી જે આ ઓપરેશનો થતા હોય છે ને એમાં પણ જોખમો તો ઘણા રહેતા હોય છે, પરંતુ MICS માત્ર એક કી હોલ કરીને જ્યારે ઓપરેશન કરવામાં આવે ત્યારે કોઈ પણ પેશન્ટ વિચાર કરે કે એમાં કેટલી સફળતા મળે, સક્સેસ કેટલી છે આ ટેકનોલોજી, એ પણ એક વિચાર આવે. तो ये बहुत ही अच्छा क्वेश्चन पूछा आपने दिलीप जी. एक्चुअली जो भी मरीज आता है सबसे पहला सवाल यही होता है कि सर सक्सेस कितना होगा. तो सक्सेस रेट तो इसमें मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी में सेम है, इनफैक्ट ज़्यादा है.
ज़्यादा है नॉर्मल रूटीन कार्डियक सर्जरी से। क्यों? क्योंकि इसमें कॉम्प्लिकेशंस जो अपने रूटीन कार्डियक सर्जरी में होती हैं वो सारी की सारी कॉम्प्लिकेशंस बहुत ही कम हो जाती हैं। तो इसलिए फ़ायदेमंद है, सेफ़ है और सक्सेस रेट भी ज़्यादा है। अब जब रिस्क की बात करें तो आज की डेट में जो कार्डियक सर्जरी का रिस्क है, अगर आपका हार्ट हृदय का फंक्शन अच्छा है तो लेस देन 1% है रिस्क। 1 से 2% का रिस्क है इसमें टोटल। तो वो रिस्क जो हम 1% रिस्क बोल रहे हैं पेशेंट को, वो रिस्क भी कम हो जाता है मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी में। અને આમે જે કોઈ ઓપરેશન થતું હોય છે 1% આપે કહ્યું કે રિસ્ક છે કારણ કે ભગવાન પણ છે, ડૉક્ટરની ઉપર એક ભગવાન છે, નો ડાઉટ ડૉક્ટર અહીંયા ધરતીના ભગવાન છે, પરંતુ એની ઉપર પણ એક ભગવાન છે, એટલે એને માનીને આપ કદાચ એમ કહી રહ્યા છો કે 1% રિસ્ક છે આમાં. બીજી વસ્તુ એ છે કે MICSની ખાસિયત શું છે? કારણ કે અત્યાર સુધી લોકો ડૉક્ટર સુધીર અદાલતી જે છાતીમાં ચીરો મુકાવીને જ ઓપરેશન કરાવે છે, વર્ષોથી આ પદ્ધતિ ચાલી આવી છે. હવે નવી ટેકનોલોજી છે MICS, તો લોકો કેવી રીતે વિશ્વાસ મૂકશે? કેમ આ પદ્ધતિથી કરાવે? એવા સવાલો પણ થશે. તો એનું સમાધાન કેવી રીતે લાવશો? કારણ કે જે એક પરંપરા ચાલી આવી હોય છે એને જ લોકો ફોલો કરતા હોય છે, નવી ટેકનોલોજીને કેમ સ્વીકારે? ये बहुत ही कठिन सवाल है मेरे लिए भी और मेरे मरीज़ों के लिए भी, लेकिन इसका बहुत ही साधारण सा उत्तर है। वो ये है कि मैं पिछले, अगर आप देखें तो पिछले 17-18 सालों से मैं कार्डियक सर्जरी में हूँ। और जो मेरी शुरुआत हुई कार्डियक सर्जरी से वो बॉम्बे से हुई और उसके बाद मैं बाहर था, ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड, जहाँ की मैंने मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी का मेरा इंट्रोडक्शन हुआ। या तो बोलें कि मैंने पहले मरीज़ वहाँ सीखे करना, वहाँ देखा कैसे करते हैं। और मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी ईयर 2000 से थोड़ा सेंटर्स में होने लगी थी पूरे विश्व में, और अब मैं पिछले 6 सालों में भारत में भी होने लगी है। अराउंड 10% सेंटर्स कर रहे हैं। और जब आप आसपास इंक्वायरी करेंगे तो आपको पता चलेगा किसी न किसी मरीज़ का मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी पद्धति से ऑपरेशन हो चुका है और सक्सेसफुली वो घर जा चुका है। अब इसमें मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी में हम लोग, जैसे मैं पिछले 1.5 साल में अहमदाबाद में हूँ, अपोलो अहमदाबाद से ऑपरेट कर रहा हूँ पिछले 1.5 साल में, और हमने करीबन 8 से 10 मरीज़ हर महीने हम ऑपरेट कर रहे हैं। हमारे पास सबका रिकॉर्ड है। कोई भी मरीज़ चाहे वो हमारे, इनफैक्ट जो मरीज़ जिनको हमने ऑपरेट किया है वो उनसे कभी भी बात कर सकते हैं, क्योंकि एक मरीज़ जब दूसरे मरीज़ के साथ बात करता है तो ज़्यादा फ़ायदेमंद रहता है। तो उनको भरोसा बहुत जल्दी आता है और उनकी समझ में भी वो आ जाता है कि उसने क्या तकलीफ़ से गुज़रा ऑपरेशन में और क्या क्या समझाया गया, और फिर वो मेरे से भी बात कर सकते हैं। बिल्कुल, बस आपसे बात करते हैं डॉक्टर सुधीर अदालती, मारो सवाल ज है कि જ્યારે તમે ઓપરેટ કરો છો MICS થી, કી હોલ કાર્ડિયાક સર્જરી થી, ત્યારે પેશન્ટ આફ્ટર ઓપરેશન પછી સાજા થયા પછી તમારી જોડે ચર્ચા કરતા હશે, એક રિએક્શન આવતું હશે એમને પણ, એ એમનો રિસ્પોન્સ કયા પ્રકારનો હોય છે, એમનું રિએક્શન શું હોય છે આ સર્જરીને લઈને ખાસ? देखिए, सबसे पहले तो मैं आपको बता दूं कि हमको फ़ायदा क्या होता है मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी में। वो सबसे इम्पॉर्टेंट चीज़ है कि क्यों कोई मरीज़ मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी ऑप्ट करे। तो सबसे पहला फ़ायदा जो है कि चीरा छोटा है, जो हमने पहले ही बताया आपको, 2 से 3 इंच का चीरा है कंपेयर टू 10 से 12 इंच जो पहले होता है। तो इसमें हड्डी काटने की बिल्कुल ज़रूरत नहीं है। हम जो ये साइड में पसलियाँ होती हैं तो इसको खोल के हम ऑपरेशन करते हैं। 2 से 3 इंच का छेद होता है और सारा बाईपास या वाल या हृदय में छेद हो इसी से होता है। तो उसका क्या फ़ायदा है कि आपको दुखावा नहीं होता है। 48 आवर्स के बाद बिल्कुल पेन फ्री रहता है पेशेंट। जैसे मैं बैठा हूँ या आप बैठे हैं स्टूडियो में, तो वैसे ही पेशेंट भी हमारे हॉस्पिटल में बैठे रहते हैं 48 आवर्स के बाद। और 3 दिन के बाद वो घर जाते हैं। उनका इन्फेक्शन ऑलमोस्ट ज़ीरो है ही नहीं। ब्लीडिंग बिल्कुल कम है। ब्लड देने की भी ज़रूरत बहुत कम हो गई है अब ऑपरेशन में। तो ये सब फ़ायदे हैं। और उनको क्या है कि तीसरे दिन वो घर जाते हैं और 7वें दिन जब वो फॉलोअप में आते हैं, फर्स्ट फॉलोअप 7वें दिन होता है, और उसके बाद वो अपना रूटीन काम, ऑफिस जाना या दुकान पर बैठना या फैक्ट्री जाना या कोई भी काम हो, वो अपना रूटीन काम चालू कर सकते हैं।
સવાલ એ છે ડૉક્ટર સુધીર અદાલતી કે જે ચીરો મુકાવીને જે અત્યાર સુધી ઓપરેશન થતું હોય છે એમાં કયા કયા લૂપ પોઈન્ટ છે અથવા જોખમો છે, અથવા બીજી રીતે કહું તો પેશન્ટ કેટલો હેરાન થાય છે અને ખાસ કઈ કઈ બાબતોને લઈને કે જેના પછી જ આ MICS કી હોલ કાર્ડિયો સર્જરીનું એક નવી ટેકનોલોજી આવી છે? तो जो ट्रेडिशनल सर्जरी है वो जैसे मैंने आपको बताया था 10 से 12 इंच का चीरा रहता है, हड्डी काटनी पड़ती है, तो वो एक नॉर्मल फ्रैक्चर जैसा होता है, कोई भी हड्डी टूटती है तो उसके समान है वो, कि एक हमने छाती में फ्रैक्चर कर दिया, हालांकि हम ऑपरेशन कर रहे हैं तो ट्रीटमेंट के लिए हमको ये फ्रैक्चर करना पड़ता है ताकि हम हृदय पे ऑपरेशन करें। तो ऑपरेशन के बाद देखें तो ट्रेडिशनल ऑपरेशन के बाद तो 2 महीने तक हम आराम के लिए बोलते हैं। जैसे कोई भी फ्रैक्चर में आपको पता होगा 4 से 6 हफ्ते हड्डी जुड़ने में का टाइम है, तो तब तक हम उसको बोलते हैं भाई कोई भी टीडियस काम ना करे, सामने ना झुके, कोई भी 2 किलो से ज़्यादा वज़न ना उठाए। और फिर बड़ा चीरा है तो इन्फेक्शन का, क्योंकि हड्डी काटते हैं तो इन्फेक्शन का डर है, हड्डी जुड़े ना जुड़े उसका डर है। फिर ब्लीडिंग, ब्लड तो देना ही पड़ता है क्योंकि ब्लीडिंग है। और चौथा डिस्कम्फर्ट, 12 इंच का चीरा है आपकी छाती के सामने, डिस्कम्फर्ट बहुत बड़ा है जो कि उसको पूरी लाइफ लॉन्ग रहेगा। और ये सब चीज़ें ख़त्म हो गई मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी में। ये चीरा तो दिखता भी नहीं है, तो इसलिए आपको वो सब ये चीज़ें जो हम जिस चीज़ से हमको डर लगता था कि भाई हृदय का ऑपरेशन करना है और ये सब चीज़ें अब मेरे को पूरी लाइफ लॉन्ग झेलनी पड़ेंगी, ये सब ख़त्म हो गया। तो और इसीलिए मैं बोलता हूँ कि सक्सेस रेट और सेफ्टी बहुत बढ़ गई हैं मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी के आने के बाद। ચલો, સક્સેસ રેટ વધી ગયો છે. સવાલ એ છે કે કોઈ પર્ટિક્યુલર પેશન્ટ, ચોક્કસ કોઈ ક્રાઇટેરિયા છે કે એ ક્રાઇટેરિયામાં આવે એ જ પેશન્ટને MICS કે આ મિનિમલી ઇન્વેસિવ કાર્ડિયાક સર્જરીથી જ ઓપરેટ કરવા, કે કોઈ ક્રાઇટેરિયા નથી? કયા દર્દીઓ આ ટેકનોલોજીનો ઉપયોગ તમે કરતા હો છો? કયા દર્દીઓ માટે ખાસ આ ટેકનોલોજી છે? तो मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी जो है, या की होल बोलते हैं इसको, तो ये जो है नॉर्मली अगर आपको वाल का ऑपरेशन करना है या फिर हृदय में छेद है जैसे, तो इसमें तो हम हर एक दर्दी का ऑपरेशन इस पद्धति से कर सकते हैं। वाल और हृदय में छेद कोई भी मरीज हो उसका हम यहाँ से मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी के रीते ऑपरेशन कर सकते हैं। लेकिन अगर बाईपास है, अब अगर बाईपास है तो उसके लिए अपने को हार्ट फंक्शन थोड़ा अच्छा होना चाहिए, और उसकी जो नसों में बीमारी है बहुत, हमारी तरफ से जो डिफ्यूज डिजीज़ बोलते हैं, मतलब कई जगह 8-10 जगह उसमें तकलीफ़ है, ब्लॉकेजेस हैं, 8 से 10 ब्लॉकेजेस हैं एक ही नस में, तो तब थोड़ी तकलीफ़ हो सकती है। अदरवाइज़ या फिर बहुत ही मोटे हैं, मॉर्बिडली ओबीस जिसको कहते हैं, वो मरीज़ में भी हम जनरली मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी अवॉइड करते हैं। मतलब आपका हृदय फंक्शन 30% से नीचे है, मतलब अगर आप हार्ट फेलियर में हैं या फिर इमरजेंसी में हैं, तो ऐसे मरीज़ को हम जनरली मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी एडवाइस नहीं करते हैं। बाकी सारे मरीज़, एक और सवाल जो मरीज़ अक्सर पूछते हैं कि साहब 1 बाईपास होगा, 2 बाईपास होंगे कि 4 बाईपास होंगे, उसका कुछ लेना देना नहीं है। इसमें हम 3 बाईपास भी कर सकते हैं, 1 बाईपास भी कर सकते हैं और 5 बाईपास भी कर सकते हैं, इसमें कोई दिक्कत नहीं है। तो सारे मरीज़ जिनका हार्ट फंक्शन 30% से ज़्यादा अच्छा है, हम ये ऑपरेशन मिनिमली इन्वेजिव कार्डियक सर्जरी उनके लिए कर सकते हैं। અચ્છા, જો ટ્રેડિશનલ જે સર્જરી થતી હોય છે ને એના પછી બહુ જ પેશન્ટે કેર લેવાની હોય છે, કારણ કે સ્ટીચીસ હોય છે, ચીરો મૂકેલો હોય છે, દર્દીને 6 મહિના સુધી, 4 થી 6 મહિના સુધી આરામ કરવાનો હોય છે, પછી એને ઇન્ફેક્શન ન લાગે એ પણ એક બહુ જ મોટામાં મોટું જોખમ આઈ થિંક રહેલું હોય છે. કામ ધંધે જઈ શકતો નથી દર્દી, એટલે શારીરિક રીતે તો પાયમાલ છે જ, પરંતુ આર્થિક રીતે પણ દર્દી પાયમાલ થતો હોય છે. એટલે ડૉક્ટર સુધીર અદાલતી, સવાલ એ છે કે MICS કી હોલ કાર્ડિયાક સર્જરીથી શું આવા કોઈ જોખમો રહેલા છે કે એમાંથી દર્દીને छुटकारो મળતો હોય છે? देखिए, मैंने दिलीप जी जैसे पहले बताया आपको पहले ही सवाल में कि इसमें हम तीसरे या चौथे दिन पेशेंट को घर भेजते हैं, मरीज़ घर चला जाता है, और 7वें दिन हम फर्स्ट फॉलोअप में बुलाते हैं घाव देखने के लिए। और जनरली आज तक मैंने ऐसा देखा नहीं कि घाव में कभी तकलीफ हुई हो, क्योंकि 2 से 4 इंच का घाव है और वो 1 हफ्ते में भर जाता है। 1 हफ्ते के बाद उसको कोई प्रिकॉशन नहीं लेना है। वो राइट साइड से सोच सकता है, लेफ़्ट साइड से सोच सकता है, उसको कोई काम करना है, ऑफिस जाना है, कुछ भी करना हो, साइकिल चलानी है, स्कूटर चलानी है, कार चलानी है, वो सब काम 1 हफ्ते के बाद कर सकता है।
तो इसमें ये बहुत बड़ा फ़ायदा है जो कि मरीज़ को हो सकता है। ડૉક્ટર સુધીર, કોરોનાની મહામારી ચાલે છે. છેલ્લા એક વર્ષ પૂરું થયું કોરોનાની મહામારીને. કોઈ પણ પેશન્ટ એવું નહીં ઈચ્છે કે હું મેક્સિમમ હોસ્પિટલમાં રહું. કોઈ પણ સર્જરી હોય કે કોઈ પણ બીમારી હોય એને એમ હોય કે હું ઝડપથી ઘરે ક્યારે જઉં. એટલે આઈ થિંક જો આવી હૃદય સંબંધિત બીમારી હોય કે હૃદયરોગનો હુમલો હોય અને સર્જરી કરાવવામાં આવે તો આઈ થિંક MICSથી જો સર્જરી કરવામાં આવે તો આ ટેકનોલોજીનો ઉપયોગ જો થાય તો બહુ જ જલ્દી રિકવરી આવે ને આપે કહ્યું તે પ્રમાણે કે 3 દિવસમાં તો ડિસ્ચાર્જ કરવામાં આવે છે દર્દીને. એટલે આઈ થિંક બહુ જ બેટર કહી શકાય આ કોરોના કાળમાં આ સર્જરી કરાવવાથી. बिल्कुल बिल्कुल दिलीप जी, क्योंकि हर कोई चाहता है कि वो हॉस्पिटल में कम से कम टाइम में रहे, स्पेशली कोरोना टाइम में. नॉर्मल ट्रेडिशनल सर्जरी में उसको कम से कम 1 हफ्ता रहना पड़ता है. अब इसमें 3 या 4 दिन मैक्सिमम 4 दिन उसको हॉस्पिटल में रहना है, तो उसका स्टे जो है हॉस्पिटल स्टे 50% कट हो गया. અચ્છા, तो बिल्कुल बहुत बड़ा फ़ायदा है मरीज़ के लिए. બીજો એક સવાલ એ થાય છે કે તમે કહ્યું તેમ કે 50% હોસ્પિટલનો ખર્ચો પણ ઓછો થઈ જાય છે, હેરાનગતિ પણ ઓછી થઈ જાય છે. પરંતુ ગુજરાતી ખાસ કરીને પહેલું જ વિચારે કે મને કેટલું સસ્તું પડે છે. ભલે શરીરનું છે, હૃદયનું છે તો પણ સવાલ એ છે કે જે ટ્રેડિશનલ સર્જરી છે ને આ સર્જરી છે એમાં ખર્ચામાં કોઈ મોટો ડિફર છે કે ના, એટલો બધો ડિફરન્સ નથી ખર્ચાને લઈને ખાસ કરીને? बिल्कुल दिलीप जी, इसमें थोड़ा सा जब आप हॉस्पिटल में आएंगे और ऑपरेशन का आपको कॉस्ट मिलेगा तो अराउंड 10 से 20% ज़्यादा है ट्रेडिशनल सर्जरी से, क्योंकि हमको थोड़ा स्पेशल इक्विपमेंट लगाना पड़ता है जो कि कॉस्टली है. लेकिन अगर आप ओवरऑल देखें मरीज़ को तो कॉस्ट वाइज बेनिफिट ही मिलता है, क्योंकि उसका हॉस्पिटल विजिट कम हो जाता है, हॉस्पिटल स्टे कम हो जाता है और फॉलोअप्स भी कम हो जाते हैं और फॉलोअप में टेस्टिंग भी कम हो जाती है. बराबर. तो वो ओवरऑल तो देखें तो पैसा तो बचा ही रहा है, लेकिन हाँ इनिशियल में जब वो आ रहे हैं तो ऑपरेशन का थोड़ा 10 से 20% खर्चा ज़्यादा है. બિલકુલ ડૉક્ટર સુધીર, જ્યારે હૃદય સંબંધિત બીમારીઓ અત્યારે વધી રહી છે, લોકો ટેન્શનમાં જીવી રહ્યા છે, ભાગદોડ કરી રહ્યા છે, હૃદયરોગના હુમલા એટલે એટેકના કિસ્સા પણ જ્યારે વધી રહ્યા છે, ખાસ કરીને મારે અપોલો હોસ્પિટલ વિશે જાણવું છે કે અપોલો હોસ્પિટલમાં ખાસ કયા પ્રકારની ફેસિલિટી હૃદયરોગને લઈને જોવા મળે છે અને કઈ નવી ટેકનોલોજી ખાસ ઉપયોગમાં લેવામાં આવે? तो अपोलो हॉस्पिटल जैसे कि आपको मालूम ही है दिलीप जी, इंडिया में नंबर 1 हॉस्पिटल है और सारे जो भी लेटेस्ट एडवांसेस होते हैं वो अपने हॉस्पिटल में इंट्रोड्यूस करते हैं. तो कार्डियक सर्जरी या थोरेसिक सर्जरी का नाम लूँ तो जितने भी ऑपरेशन हैं और बीमारियां हैं सबका इलाज हमारे यहाँ होता है, चाहे वो पेसमेकर हो, चाहे वो हृदय में छेद हो, चाहे वो बाईपास हो या फिर वाल्व रिपेयर करना हो या फिर रिप्लेस करना हो, सबका ऑपरेशन हमारे यहाँ हो जाता है और बहुत अच्छा सक्सेस रेट है. हमारी टीम बहुत अच्छी है, तो कोई चिंता की बात नहीं है. आप हमारे हॉस्पिटल में आए हैं तो एकदम सेफ्टी और क्वालिटी तो नंबर 1 है. ચલો, આપે કહ્યું કે વિદેશોમાં પણ આવી ટેકનોલોજીનો ઉપયોગ થાય છે ને પછી આપે પણ વિચાર્યું હશે કે ભારતમાં પણ આ ટેકનોલોજીનો ઉપયોગ થવો જોઈએ. કેટલો વિશ્વાસ હતો અને કેવો રિસ્પોન્સ મળી રહ્યો છે? रेस्पॉन्स बहुत अच्छा है. जिस भी मरीज़ से मैं बात करता हूँ, और सबसे बड़ा मेरे को सबसे बहुत अंदर से दिल से बहुत ज़्यादा खुशी इस बात की होती है जब ऑपरेशन के बाद मरीज़ घर जाता है. तीसरे दिन वो बोलता है साहब मुझे तो पता ही नहीं चला कि ऑपरेशन हुआ. क्यों? क्योंकि उसको दर्द और हॉस्पिटल स्टे एकदम हॉस्पिटल स्टे 50% हो गया और दर्द तो होता ही नहीं है. બરાબર. और डिस्कम्फर्ट तो होता ही नहीं है जो कि नॉर्मल हम ऑपरेशन के साथ रखते हैं कि भाई अब इसको चलने में, खाने में ये सब परहेज़ करना है, ये सब दिक्कतें आएंगी, वो सब ख़त्म हो जाता है. और ये मरीज़ मतलब जितने खुश मैंने अपने मरीज़ देखे हैं जिन्होंने मिनिमली इन्वेसिव कार्डियक सर्जरी ऑप्ट करी है, उतना तो आज तक शायद वो सब मैंने किसी को नहीं देखा. और वो सबसे बड़ा सेटिस्फेक्शन है मेरे ख्याल से सबसे बड़ा, जब मैं शाम को घर जाता हूँ सबसे बड़ी खुशी है मेरे लिए कि मेरा मरीज़ इतना खुश है और इतना सेटिस्फाइड है. અચ્છા, હવે સવાલ એ છે કે માની લો કે હૃદય સંબંધિત કોઈ બીમારી જ ન થાય ને હૃદયને એકદમ તંદુરસ્ત રાખવું છે ડૉક્ટર સુધીર, તો તમારા જેવા ડૉક્ટર પાસે પણ ના આવવું પડે, ના ટેકનોલોજીનો ઉપયોગ કરવો પડે. એટલે એવું કઈ માસ્ટર કી છે કે જેથી તમે તમારું હૃદય મજબૂત અથવા કહીએ ને કે હૃદય તમારું એકદમ તંદુરસ્ત રહે, એના માટે વ્યક્તિએ શું કરવું જોઈએ? ખાસ તો એ સલાહ મારે આપની પાસે લેવી છે. दिलीप जी, इसमें सबसे इम्पोर्टेंट, जैसे सब लोग आजकल बोल रहे हैं, इनफैक्ट कोरोना काल में जो पैंडेमिक है इसमें सबसे ज़्यादा डॉक्टर्स जो प्रोग्राम में आ रहे हैं सबसे ज़्यादा स्ट्रेस इसी पर दे रहे हैं कि स्ट्रेस जो हम पैसे के पीछे जब भाग रहे हैं उसके चक्कर में हम अपने शरीर को भूल रहे हैं.
अपना जो सोसाइटी है उसको भूल रहे हैं, अपने आप को समय देना भूल रहे हैं। वो बहुत इम्पॉर्टेंट है, अपने आप को समय दीजिए। और स्ट्रेस से थोड़ा सा, जितना मैं समझता हूँ कि आज की सोसाइटी में स्ट्रेस के बगैर आप जी नहीं सकते, चाहे आप जॉब में रहें, चाहे आप स्टूडेंट हो, चाहे आप कुछ भी बिजनेस कर रहे हो, कुछ भी कर रहे हो, स्ट्रेस तो है ही। तो लेकिन उससे बचने के तरीके आपको ढूंढने पड़ेंगे, चाहे वो योगा हो, चाहे वो सुबह 1 घंटे अपने आप को जिम जाना हो या मॉर्निंग वॉक करना हो, बहुत ज़रूरी है। और ख़ास करके अगर आपके फैमिली में किसी को हृदय रोग है, तब तो आपको और इम्पॉर्टेंट ध्यान देना पड़ेगा। आपको रेगुलर 40 साल उम्र हो गई है तो उसके बाद रेगुलर हेल्थ चेकअप्स करवाने होंगे, ताकि आपको अगर वो भगवान ना करे हृदय रोग हो रहा अच्छा, हो, हेरिडिटी तो में आवे पता छे चले। हृदय रोग? बिल्कुल बिल्कुल हेरिडिटरी में आवे छे। इसलिए आपको 40 साल के बाद अगर घर में किसी को हुआ है तो एनुअल हेल्थ चेकअप्स करें, ताकि होने से पहले आपको पता चले। अटैक आने से पहले आपको पता चले तो आपका जो हृदय का फंक्शन जो है नबड़ू हो जाता है, वो नहीं होगा। तो आपको सबसे ज़्यादा बेनिफिट, ऑपरेशन हो या स्टेंटिंग हो, जो भी है, आपको सारवार की सबसे ज़्यादा बेनिफिट तभी मिलेगी। બિલકુલ, આઈ થિંક જે હૃદય સંબંધિત બીમારી થતી હોય છે એમાં લાઇફસ્ટાઇલ વ્યક્તિની અને ફૂડ હેબિટ બહુ જ મોટી એક કારણ ગણાતું હોય છે. કયા પ્રકારની લાઇફસ્ટાઇલ અને ફૂડ હેબિટ હોવી જોઈએ જેથી તંદુરસ્ત હૃદય રહે? बिल्कुल बिल्कुल, इसमें सबसे इम्पोर्टेंट जो आजकल हम देख रहे हैं, इनफैक्ट हमारे बच्चे सिगरेट स्मोकिंग वो ना करें, वो इम्पोर्टेंट है। बाहर का खाना, तेल मसाला वो कम से कम खाएं, घर का खाना, शुद्ध खाना खाएं तो ज़्यादा बेहतर है। और रेगुलर एक्सरसाइज करें। मैं तो कहता हूँ आजकल जब से ये मोबाइल आए हैं तब से वो एक्सरसाइज भी, जो बाहर के आउटडोर स्पोर्ट्स हैं, वो भी छिन गए हैं हमारे बच्चों से। दूसरे की क्या बात करें, मेरे खुद का बच्चा भी मोबाइल पे ही बैठा रहता है, मोबाइल नहीं है तो लैपटॉप पे बैठा है जी। तो वो जो है उसमें उसको थोड़ा सा आउटडोर कोई स्पोर्ट्स खिलवाएं, बहुत ज़रूरी है। तो 1 घंटा समय जो मैं बोल रहा हूँ खुद को दें। 24 घंटे हैं दिन में, उसमें से अगर हम अपने आप को 1 घंटा डेडिकेटेड दें, जिसमें हमको या तो स्पोर्ट्स हो या मॉर्निंग वॉक हो, कुछ भी हो, ऐसा कुछ करें तो मुझे लगता है कि हमारे शरीर को बहुत फ़ायदा होगा। और WHO की रिकमेंडेशन भी यही है कि हफ्ते में एटलीस्ट 4 दिन 30 मिनट्स का सिर्फ चलना नहीं, ब्रिस्क वॉक, जिससे आपकी हार्ट रेट बढ़े, वैसा करना जरूरी है। तभी आपके हृदय को फायदा मिलेगा और हृदय आपका तंदुरुस्त होगा। फूड हैबिट में खास, फूड हैबिट में तेल मसाला और बाहर का खाना कम से कम करें तो बहुत ज़रूरी है, बहुत ज़रूरी है वो। દર્શક મિત્રો, જે પ્રમાણે મેં કહ્યું તેમ કે માની લો કે હૃદય સંબંધિત બીમારી કોઈને ન થાય, એટેક કોઈને પણ ના આવે, પણ માની લો કે આ સમસ્યામાંથી આપણે પસાર થઈએ છીએ તો તમે જુઓ કે MICS કી હોલ કાર્ડિયાક સર્જરી છે, મિનિમલી ઇન્ટેન્સિવ કાર્ડિયાક સર્જરી છે. અને એને લઈને જે પ્રમાણે ડૉક્ટર સુધીર અદાલતીએ કહ્યું તે પ્રમાણે કે બિલકુલ રિસ્ક નથી. તમે વિચાર કરો કે જે એ બધી પેટર્ન જૂની થઈ ગઈ કે આખે છાતીમાં ચીરો કરીને, પાંસળીઓમાં ફ્રેક્ચર કરીને જે સર્જરી કરવામાં આવતી હતી એની જગ્યાએ કી હોલ માત્ર અહીંયા એક કરવામાં આવે છે. 3 થી 4 સ્ટિચીસ આવે છે. 48 કલાક બાદ તમને ખબર પણ નથી પડતી કે મારું ઓપરેશન થયું છે. ઇન્ફેક્શનની એની તો કોઈ શક્યતા જ નથી. બીજું, બ્લીડિંગ થાય ને શરીરમાંથી લોહી ઘટી જાય ને પછી લોહીના બાટલા ચડાવવા પડે, આવી કોઈ જ સમસ્યા આવતી નથી. અને 3 દિવસ પછી જ તમને હોસ્પિટલમાંથી ડિસ્ચાર્જ કરે છે. એટલે મિનિમમ રિસ્ક અને જે ટ્રેડિશનલ સર્જરી છે એનાથી કંઈક હટકે. એટલે આપણે જાણવું જોઈએ કે મેડિકલ સાયન્સમાં પણ આવી ટેકનોલોજીનો ઉપયોગ કરીને જો હૃદય સંબંધિત હૃદયની જે સર્જરી થતી હોય છે, કાર્ડિયાક સર્જરી, એ બહુ જ જરૂરી છે. અને આવી ટેકનોલોજીનો જ ઉપયોગ કરવાથી ક્યાંક આપણી રિકવરી પણ જલ્દી થાય છે અને વળી પાછા એમણે ડૉક્ટરે કહ્યું તે પ્રમાણે આપણે આપણા ધંધા રોજગારમાં જઈએ છીએ. અને તમે બાઇક ચલાવી શકો છો, તમે કાર ચલાવી શકો છો. એટલે એટલી ઇઝી આ સર્જરી છે. અને જો આવી સર્જરી વિશે આ માહિતી મળે આવા સ્પેશિયલ રિપોર્ટમાં તો આપણે આપણા ગ્રુપમાં, આપણા સંબંધીઓમાં પણ કહી શકીએ કે ભાઈ આવી MICS એક નવી પદ્ધતિ, ટેકનોલોજી આવી છે અને એનાથી આ હૃદય સંબંધિત જે સર્જરી થતી હોય છે એ બહુ જ ઉપયોગી હોય છે અને જાણવું પણ એટલું જરૂરી જ છે. આશા રાખીએ કે જે પ્રમાણે ડૉક્ટર સુધીર અદાલતીએ કહ્યું કે આવી કોઈ જ સર્જરીની જરૂર ન પડે, એના માટે ખાસ તમારી હેબિટ, તમારી લાઇફસ્ટાઇલ પણ એ પ્રમાણે ચેન્જ કરવામાં આવે તો કોઈ જ સર્જરીની કે કોઈ ડૉક્ટરની પણ જરૂર ન પડે. સ્પેશિયલ રિપોર્ટમાં હતી ખાસ આજની ચર્ચા અને ડૉક્ટર સુધીર અદાલતી ઉપસ્થિત રહ્યા. થેન્ક યુ વેરી મચ. ખૂબ ખૂબ આભાર GTPL નું और दिलीप जी નું. થેન્ક યુ.
તો દર્શક મિત્રો, સ્પેશિયલ રિપોર્ટમાં હતી ખાસ ચર્ચા ડોક્ટર સુધીર અદાલતી સાથે. ફરી મળીશું એક નવી ચર્ચા સાથે. જોતા રહો. નમસ્કાર.